कोनी लिकड़ता ही झाड़ू तो। ये गोड्डा नै तो जमा खा ली मैं तो। और काढूं। बता, के काम कर ल्यूंगी? झाड़ू तो ही कोनी लिकड़ता मेरे पै तो। हैं? अर दर्द इतना रहण लग गया, बैठ्या जांदा नी, उठ्या जांदा। ये तो नाटगे, इब और किसे को और देखणा पड़ेगा। ओहो, या चाची भी काम को लाग रही सै, 70 बार समझा ली, ना करया कर। चाची, राम राम। राम राम बेटी। के बात, क्यों दुखी हो रही है? मन्नै काबे कह ली, मन्नै बुला लिया कर। हे बेटी, रोज का काम सै, तन्नै कुकर बुला ल्यूं, एक दिन का काम हो तो भी नी सोचूं, ले तू काढ देगी। ए चाची, किमे ना फिर, रोज का काम है तो मैं कर जाऊंगी। ए फिर तन्नै भी काम सै, तन्नै के नौकर ला रखे घरां? कोनी खड़्या रहा जा मेरे पै। चाची, वो काम तो मेरा है, उठती बैठती मैं आप कर ल्यूंगी, ना दुखी होया करो आप। ए बेटी, काम में तो करे है, तो तू तेरे देवर का रिश्ता करवा दे। इसी के छोटी बात करै चाची, रिश्ता भी हो जाएगा। ए कड़ै तै रिश्ता हो जाएगा? म्हारे घरां तो कोई धोळा कुर्ता पजामा आळा आ जे, मैं तो चाह तै पाणी तै पूरी सेवा करूं, हैं, और 70 जगह जिक्रा कर राख्या न्यू तेरे चाचा नै, सारा जिक्रा कर राख्या है। ए चाची, वो कहा नी करै, ब्याहण आळी रात अर जामण आळी रात कदे टळ्या नी करै। हे बेटी, हम तो मुंह बाई बाट देखां हां, वा मेरे छोरे की ब्याहण आळी रात कद आवेगी? चाची, क्यों भड़क ले रही है? टेम आओगा ना, सब किमे हो जाएगा। हाँ, ये सब किमे कद हो जाएगा? तेरे कोनी के कोई काका ताऊ की? ए चाची, सै तो मेरी भतीजी है, फिर उसनै काम कोनी कराएगा कुछ भी। मैं तो ज्यां तै जीभ डाट रही थी। हे, काम तो कुछ भी कोनी कराऊं बेटी, मेरे तो बस घर में बहू आ जा, मैं तो उसकी सलवार भी धो के सुखा दूंगी। ए चाची, नू तो कोनी कुहावै काम में, नू लत्ते चालो तो कर लेगी, फिर खेती बाड़ी का कोनी करणा आंदा उसनै। ए, खेत का क्या करणा सै, मन्नै तो बस न्यू लाग्गै, बस रसोई में रोटड़ी बणा के दे देगी, वो ही बहुत सै हमनै तो। ए चाची। अर मैं तो सुत्ती भी कोनी ठाऊं बेटी। ए चाची, फिक्र ना करै, मैं मेरे भाई तै बात कर ल्यूंगी और यो रिश्ता पक्का करवा द्यूंगी बात करके। हे बेटी, जमा निहाल कर देगी, यो रिश्ता करवा देगी नै, तो मेरी बेटी नै जमा राजी कर द्यूंगी मैं। ए चाची, राजी की तो कोई बात कोनी, फिर मेरी भतीजी नै ठीक ठाक राख लियो। नू कहा करै पड़ोस का काम है, कदे 24 घंटे कलगुन रहा रहवै, और वो बर्दाश्त ना होगा। ए बेटी, क्यां की तो कमी कोनी घर में, अर ना हमनै धन की जरूरत है, अर तेरी भतीजी जमा राज करेगी, कद्दे कीड़ी का खुड़का भी कोनी सुणै तन्नै। ठीक है चाची, मैं बात कर ल्यूंगी मेरे भाई तै, और फिर मैं शाम नै बता द्यूंगी आपनै। हाँ। और दूध ल्याऊं मैं, म्हारी भैंस तो दूध तै नाट रही सै। अच्छा है बेटी। हाँ। ल्या बेटी। ठीक सै चाची। ठीक सै। हे भगवान, जै इस बहू में राम बड़ जे नी, तो मेरे बेटे का भी घर बस जे, हैं? हमनै भी दो सुक्त रोटड़ी मिल जावैं। ले। प्रदीप, प्रदीप। अरे न्यू कुकर सुत्या है, के बात है? तबीयत ठीक सै? ठीक सै बाबू, पड़ण ना दियो तम। तो फिर न्यू कुकर पड़्या तू माटी होया? दोपहर हो रहा है, 1 बज रहा है। तो फिर के बात होगी? सोणा कोनी के 1 बजे? तो पड़ के ही, इस समय में पड़ेगा तो फिर करेगा कदे? ये लो भाई, ये फिर भाषण स्टार्ट हो गई। वाह, माँ। तो सारा दिन माटी होया ना पड़्या रहा करे, घर में काम ही करेगा कौन है? मैं रिटायर हो लिया, मैं इब के के करूंगा? मन्नै के कही थारे तै? तेरा करण का टेम सै इब। मन्नै पेपर बतेरे दे लिए, कोनी सूं तो बैठदा ना, तो कोई दिक्कत कोनी है, घणे धक्के खाण में। तो फिर सोए कुछ नहीं होंदा भाई, सोए साए कुछ कोनी हो, काम करे थोड़ा, खेत में जा, खेत में करवा काम, तो नौकर नै ले जे। खेत में मैं क्या करूंगा? दिहाड़िया नै ले जे, आज पाणी का वार सै। हाँ। किमे करवा ले, थोड़ा मोटा पाणी लाग जाएगा उसमें, कणकड़ी हो जाएगी। देख बाबू, आपां तो जावां कोनी, थमनै जाणा तो खेत पड़्या, ठीक सै? तो मन्नै तो कितोड़िया बाहर जाणा है। तेरा के मतलब रह गया फिर बाहर जाणा है तो? हमें के के करांगे, कै दिन करांगे ना, हमें तेरा पूरा कुकर पाटेगा न्यू। हाँ, तो फिर छोड़ दियो, क्या जरूरी है? म्हारा तो छूटे रहा है। भाई जा, हमारा तड़के हमें भी के के करांगे, कर लिया जितना करना था हमने, तो तन्ने करना है, तेरा ही है। आगे दुखी पाओगा ही, तो पड़्या रहेगा तो खाट में, किमे थोड़ा मोटा काम करण लाग जे, किमे सूर लागेगा, किमे ढंग से रहोगा। इतने दुखी कोनी पाऊं मैं। 6 किल्ले हैं अपणा, बढ़िया मौज हो रही है, कर लेंगे रे, खा लेंगे। 6 किल्ले कै दिन चलाओगा भाई? 6 किल्ले कै दिन रहेंगे ये? 6 किल्ले नू पड़े पड़े तो किल्ले ये कै दिन रहेंगे ये? ये 6 किल्ले दिखे दिखे हैं, बिना करे इनमें भी कुछ नहीं होंदा। और बिना करे तो कुबेर के कुएं भी रित गए थे। वो खत्म, 40 लाख रुपये पड़े, किसके काम आओगे? बिना कमाए, बिना मिलाए उन 40 लाख में कुछ कोनी होंदा। ये जांदे ही दिखेंगे तन्नै। तो न्यू कर, मैंने तेरे चाचा के बात करी है, गुड़गांव में वो तन्नै नौकरी दिवा देगा, कहवै था। ओड़ै कोनी जाणा बाबू। कंपनी में बढ़िया नौकरी है। अब कित की कंपनी है? पाणी तो पीणे का कोनी, मर जाऊंगा ओड़ै आया तो मौत है। अरे उरे सोण तै तो अच्छा रहेगा, दो पीसे मिलेंगे और ढंग की कहता तो नौकरी ठीक दिवा दूंगा छोरे नै। तू जाके तो आ एक बार। मन्नै आज जाणा है किसे के जन्मदिन की पार्टी पे, ठीक सै? दुखी मत ना करो, बैठक में बैठ के हुक्का पी लो आराम तै। तू सवेर नै चल्या जाइए। सवेर नै कित, अगले केक तो आज काटेंगे। तेरे काके धोरै तड़कै चल्या जाइए। ओड़ै कोनी जांदा मैं, नाट जाओ। तो फिर न्यू पुरवा कुकर पाटेगा अपणा, न्यू कुकर चल जा काम बाबू, घणे आइडल लाइन कोन लाग री, एक के हूँ मैं। कट्ठे धरे न्यू कोनी पुरवा पाट्या करदा, जब तक दो पीसे नहीं कमाओगा नहीं, इनमें पुरवा कोनी पाटे भाई, क्यों हमनै दुखी करे ये आखिरी टाइम में तो, अब तू दुखी होगा फिर। माँ कित नै जा री है? जा रही है, वा तो पड़ोस में जा रही है कड़िया। बाहर आपके आला दोस्त तो पूरे कोनी होंदे, और हम कमी काढ दे हैं। जाओ, मैं थोड़ी देर सोऊंगा, फिर नहा के जाऊंगा फिर। 2-3 दिन लागेंगे मन्नै। तेरी तबीयत तो ठीक होगी? तबीयत नै किमे बिजली कोनी पड़ री। तो नहा धो ले फिर, नहा धो के तू कर ले तेरा काम किमे, तड़कै सवेर नै चल्या जाइए तेरे काके धोरै। मन्नै कह राख्या, उसनै भेजूंगा छोरे नै। सुहांदा कोनी, दुश्मन दिखूं जमा। चल जाइए काके धोरै। के करां, उसका भाई का तो आज फिर फोन आया था गुड़गांव तै। अच्छा। बुलावै इसनै निकम्मे नै, इसकी नींद पूरी कोनी होंदी। कोनी जावै यू, घणा धक्का ना करो इसकै गेल। मैं तो कल भी कह्या था, धमकाया था, बस तू जाए तो आ कम से कम एक बार। ये एक बार नाट गया, अर घणा कहण का टाइम कोनी रह रहा। स्याणा, किमे न किमे और सोचेंगे, एक टिंगर सै यू। टाइम में तो कोनी रह रहा, फिर यू उसका कुकर पुरवा पाटैगा न्यू? कुकर पाटैगा पुरवा, दिखै सै इसनै सब कुछ पड़्या, रोला बोला। कै दिन चालैगा यू सब कुछ पड़्या? ना, यू तो कै दिन चालैगा, फिर? दिमाग रे भरे कोई रीत जावै, बिना काम करे तो। हाँ। सो के घरां ए? हाँ बेटा, घरां ए, आ जा। राम राम चाची। वो मैं बात करण आई थी, मेरे भाई तै मन्नै बात करी थी, वो राजी हो गए ना, बोले एक टाइम बता दो, कद आओगे देखण खातर। स्याणा, के कह बहू? ठीक सै फिर, जे हाँ भर ली तो चाल पड़ांगे। ठीक सै बेटी, चाल पड़ांगे। थारी मर्जी है, जिस दिन ताम कहोगे उसे दिन चाल पड़ांगे हम तो। चाची, म्हारी मर्जी तो ठीक सै। हाँ। फिर मैं न्यू चाहूँ थी, तेरा बेटा आ जा नै, 2-4 दिन में आण की कहवै है, कट्ठे चाल पड़ां रे। या जमा ए बढ़िया बेटी। अर मैं भी 1-2 दिन डट आऊँ घर नै। ना, ठीक सै बेटा, कट्ठे चाल पड़ांगे फिर, कोई दिक्कत कोनी। हाँ, तो फिर चाची, के नाम ले, कद का टाइम देऊँ ना अगले नै? तू दे दे, तेरी मर्जी तै हम तो उसे दिन चाल पड़ांगे। अच्छा, मेरी मर्जी तै दे दूँ? और के, 2 दिन का, 3 दिन का, तू कहोगी उसे दिन चाल पड़ां, हम तो तैयार सां। ठीक है चाची, फिर देख ले चाची, सूट साट मेरे भी सिवाणे पड़ेंगे। ए, मैं न्यू तन्नै जमा राजी कर दूंगी, कालज लाई तो नहीं दूंगी। वो तो मेरा हक पड़ा है चाची, वो के तू मेरा खोसेगी? बस तो फिर, हैं? हाँ चाची। ना बेटा, तू तो जमा राजी करूँ मेरी बेटी नै, चिंता ना करिए जमा। चाची, मेरे देवर का ब्याह है, मैं गुट्ठी बनवाऊंगी कालज घुलवाई पे। ठीक सै, तू चैन बनवा लिए। हाँ, फिर बढ़िया, फिर तो और भी राजी होगी मैं। बस तो फिर, हैं? ठीक है चाची, फिर मैं भैंसां नै संभाल ल्यूँ। वो खुट्टे गाड़ के आई ना ये, और डटेंगी ना डटें बेरा ना। हाँ बेटी, या बात तो ठीक है, तू ना तो पड़ा जाएंगी वो तो। हाँ, ना तो फिर घर नै ल्याणी पड़ेंगी। और वो भैंस भी नई ल्याई है। हाँ, नई ए ल्याई है वे। चलो ठीक सै बेटा फिर, हैं? ठीक है चाची, फिर मैं कर लूंगी बात, हैं? हाँ। ठीक सै, चाल तो पड़ांगे। हाँ। यो काम तो कुम तो कुछ कोनी करदा यो, तड़कै उलाहणे होंगे। कहो तो सही है, तू उलाहणा तो के होगा। अर मैं सोचूं, ब्याह जाओ नहीं तो इसके ऊपर जिम्मेवारी पड़ेगी तो करण लाग जाएगा काम यो। तो कहवै तो है, यो जिम्मेवारी ले लेगा, मन्नै तो लगदा नहीं। स्याणा, उम्मीद तो करां हां, के बेरा जिम्मेवारी समझ ले। Our new का करां, बहू के आए पाछै तो सारे बालक स्याणे हो जाया करें, 70 चीज मांगेगी वा। सुथरे कर्म हो तो संभल भी जाया करें, फिर पटका पहला दिल डरै है। दिल तो डरै है। तड़कै पंचायत होंदी फिरै, मेरे यही समस्या दिमाग में रहे। स्याणा, अपणा फर्ज उतर जाएगा। अर के बेरा कद आँख मीच जावां, हैं? संभालेंगे ज्यूं संभाल लेंगे। क्यां नै पंचायत होंदी हांडै थी, सुथराई कर लेंगे। फर्ज तो तारणा है आपां नै भी, अपणे भी न्यू कोई फर्ज उतर जे, जिम्मेवारी संभाल ले तो फिर आपां नै और के चाहिए? यही तो बात सोचां हां, हैं? अर बहू के आए पाछै के बेरा बहू का इसा पग फेर होवै, के बेरा यू भी जिम्मेवारी समझ, सारी बातां समझण लाग जावै। समझ तो सकै, बहुत घणे समझे हैं। तो फिर? आए पीछे जिम्मेवारी पड़े तो समझ जे हैं। फिर? बस समझ जे तो अच्छे हो जाएगा, अपणे भी सुथरे दिन बढ़िया रह जाएंगे जमा। सोचां तो यही, हाँ। कमा के खा लेगा, ठीक बढ़िया हो जाएगा। यही तो बात सै। हाँ, चाहवां तो आपां भी आए हां। ये सारा दिन घर तै बाहर नहीं लिकड़दा, चाहे तो सोए जावै, चाहे यार दोस्तां में हांडी जावै है। फिर वा न्यू ला ले, काम तो बतावेगी इसनै, एक आधा तो करेगा, एक आधा करेगा तो आदत पड़ जाएगी। काम बताया कर लेगा तो भी ठीक सै, फिर तो लाग ए जाएगा। लाग ए जाओ। जिम्मेवारी संभाल लेगा फिर तो। या तो सही। हाँ, बस इतने डर सही हो। क्यों तो स्याणा एक हो गया, घणा लड़ा दिया, शुरू में तो काम लाया कोनी, अर फिर भी मुंह तै बाहर हो गया। बात तो या रही है। किमे सरकारां का भी इसा हो रहा है, बेटा, पढ़्या भी बतेरा छोरा। तो हाँ, नौकरी आला। हाँ। जब ये तो घणा जी उतर गया इसका, कहण लाग री जाते तो हो गया। फिर न्यू थोड़ी समझा कर तू भी, जब चल्या जाए तो इसके काके धोरै तो ठीक रहेगा। मन्नै तो स्याणा डर लागै सै, के समझाऊं, मेरे भी मांय पड़ा सकण इसका। प्रेम प्रेम तै कह के देख ले, जान चल्या जाए नी, और दिल खुल जाएगा इसका। आजकल आले प्रेम नै मान्नै हैं के, एक नहीं सुणदे। अरे यो तो सुणता ए कोन्या जमा ए, थारी कोन्या सुणै तो मेरी कड़ै तो सुणै था, या तो सोच लो तम। बाप तै तो बेटा डरया करै थोड़ा बहुत, माँ नै तो न्यू लिया करै फंदू खातर में। देख ले, ले, अच्छे भाग आली छोरी आ जाए तो के बेरा। हाँ, देख ले, उम्मीद तो करां ए, हाँ। संभले जाओ। सोचां तो न्यू हां भई भगवान की दात बहू लायक आ जावै अर अच्छा पग फेर हो जावै तो के बेरा यो भी सुधर जावै। बालक भी कई भाग आले होवै हैं। हाँ। संभल जे सारा सुथरा और काम हो। कौन कहा करै के माड़ा बालक नै न्यू करै, चाहे तो माड़ा जाम जे, अर चाहे आ जे, चाहे तो काकर भाग आला आ जावै, अर चाहे भाई जाम जावै। ठीक है, ले चा ल्याऊं के बना के नै। ठीक सै, बना ले। ले चा ल्याऊं बना के नै। और सवेरे गया था। यो भी सिर तै भार सा उतर जाएगा, यो रिश्ता भी हो जाए तो अपना। ठीक सै कमाओ और खाओ बालक, संभल जाएगा, आपे संभल जाएगा। के बात होगी जी? बिराणे तो कोनी हो गए हम, इब तो एक होगे हां। तो मैं के कहूँ? बात सही, इसमें ठा दो। मन्नै तो ऐसा ढंग लागे है, गंगा में कितने डूंगे जोगो के आया था। ऐसी सोहनी, सुशील, हाइट भी बढ़िया मैच खावै है, और मेरे हिसाब तै संस्कारी भी ठीक होगे। कर्म घणे अच्छे थे मेरे, और अच्छे थारे भी हैं। छोरे में कोई कमी ना है, 6 फुटा फिजिकल फिट। जब गया ना घोड़ी बैठ के ना, सारी लुगाई थारी छत्तां चढ़ रही थी, न्यू लखावै थी, न्यू पड़न नै हो रही थी नीचे, माँ कौन सी न कौन सी पड़ जाएगी। माँ बेरा नी कदे इसा बटेऊ इस गाम में आया ही कोनी हो। सच्ची बता। के बताऊं? मेरे जिसा शकल सूरत में, हाइट में, बोलण चालण में, कद काठी का कोई बंदड़ा कोनी आया के थारै? कोनी आया, जदे लुगाइयां देखे थी। हाँ। सारी काकी ताई न्यू ए कहवै थी, बहुत सुथरा बटेऊ है। ओके। देख, यो अपना तो जो भी तन्नै ताजमहल लागे, झोपड़ी लागे, बाकी न्यू है, जुगाड़ बथेरा अपना। जो यो मकान पसंद नहीं होगा ना, और बना देंगे एक और, प्लाट सै अपने धोरै। ना ना जी, बहुत बढ़िया मकान है, के कमी है इसमें? फिर मकानां का के करना है? इंसान बढ़िया होना चाहिए, उसके विचार बढ़िया होना चाहिए। इंसान में कोई कमी कोनी, ठीक सै। एक तो न्यू है ना, जी जी नै छोड़, तू और मैं इस तरह बात करया करो, क्योंकि घरां थोड़ा हा घुल मिल के रवांगे ना, तो थोड़े अच्छे रवांगे। ये जी जी में अटके रवांगे, मन्नो हो। फिर आदत पड़दी सी पड़ेगी। जब आप बड़े हो तो आप कहना पड़े, तू कहंदे आण टाइम लगेगा। अच्छा, कोई बात कोनी है, तू कहना तो मैं सिखा दूंगा, क्योंकि मेरी बोली ऐसी है। बाकी न्यू कहा करें, हरियाणवी भाषा में अच्छा तरीका तै बोला ना तो थोड़ा ठीक रहे। ये हाँ जी, आप, तुम, मैं, ये गलत है, है ना? न्यू बता, और जो फेरियां बार बार चक्कर काटे थी, नीले सूट आली, कौन थी वा? वा मेरी मौसी की छोरी थी। के बात, पसंद आ गई? उसकी बोली में बहुत बढ़िया रस था। इसा के बोल दिया उसने? अरे जीजा, जीजा, जीजा कह के न्यू जान नै काढ़ लेगी। अच्छा। हाँ, मालिक ने कई बार है ना, बेमाता भी इतना टेम काट दे है किसी एक नारी के ऊपर, उसकी खूबसूरती में, उसके संस्कारां में, उसकी बोली में, के कहने उस छोरी के सारे गुण हैं उसमें। एक बात बताओ जी, आप उसकी बड़ाई मारो, वो भी मेरे स्यामणे, या बात शोभा कोनी देवे। ना ना, इसी कोई बात कोनी है, तू भी मन्नै पसंद है अर जी जान तै प्यारी है, लेकिन न्यू कहा करें, भाग में फोन तो था एप्पल का, लीड पकड़ाई दी नोकिया की। किसी बात करो जी, आज अपनी जिंदगी की नई शुरुआत है। तो फिर कोई बात कोनी है, शुरुआत भी करेंगे और बड़ी अच्छे तरीके से। अच्छा। चंपा। हाँ माँ। के कर बैठा टोपी में? चाय बनाण खातर पाणी ल्याण दे थोड़ा। ये चाय तो मैं बना दूं बेटा, धर दे टोपी ने। क्यों? क्यों कहती, आज तो मैं प्याऊंगी तन्ने बना के ना। के बात होगी माँ, ची मैं बनाओ ची ताम बनाओ, मैं अलगी थी, बना दूंगी। ए अलगी की के बात हुई बेटे, आज तू सुथरी सी सिंगर ले और मुंह देखण खातर आऊंगी लुगाई। माँ, इबी के आवे, इतने तो सारा काम हो जाएगा घर का। काम तो बेटी न्यू चालदे रहंगे, अर कोई लुगाई आगी नी, न्यू कहेंगी, काल लग भी करया करदी, आज आंदी नई नई बहू ने लगा दी। कोई ना, अपन लोगां की कोई परवाह कोनी। अर एक बात और कहूँ, मन्ने सवेरे जल्दी ठा दिया कर, थोड़ी लेट उठण की आदत है। हे बेटी, के करेगी सवेरे उठ के ने? वो जमाने गए, 4 बजे उठ के ने लुगाई चाकी जुआ करदी। फेर के बात होगी माँ, नहा धो ल्यूँ, घर का काम कर ल्यूँ, सुथरी लागे। कितना काम से बेटा, घर का कर लिए, तू वारी उठ के करेगी तो भी बन जाएगा। डांगरां का मैं कर आऊँ हूँ। इब डांगरां कर गया ही है के? हाँ, डांगरां करके आई बेटी मैं। तो जदे तो क्यों चाय बना दियो, तू भी पी लिए, मैं भी पी लूँगी। ठीक से बेटा, तेरा नी जी करदा नी तो तू बना लिया। और के? नहीं तो मैं ही बना के प्याऊँ रास्ता तने। तने कोई काम करने की जरूरत कोनी, मेरा हुंदा सारा काम अपने आप करूँगी। घेर में भी ले चाल लिया कर मने, वो भी कर आऊँगी। बेटी, वो तो समाई कर ले, सारा काम तू करेगी, मेरे पर तो बनदा भी कोनी। और तू थोड़े दो दिन आराम कर, तू नई नई आई से। ठीक है माँ, जिस तरिया ताम क्यों नी, उस तरिया ही कर ली। हाँ। ये बना ली थोड़ी चाय। बना ले, और सारा काम संभला दूंगी तने मैं, सारी चीज बता दूंगी। ठीक है ना बेटा? कोई भी टेंशन ना राखिए, न्यू ना सोचिए मैं काम कोनी करूँगी, जो भी करवाना हो बता दिए। बता दूंगी बेटा, मन्ने दिख गए वो संस्कार तो तेरे में, सारे समा गुण। ठीक है। जैसे मैंने सोचे थे। बैठ जा तो इधर, ले आऊँ मैं चाय। ठीक है बेटा, बना लिया फिर। ले नहा धो के ना, अरे एक बार बाजार कानी जाके आऊँगा। अरे यो तो खाली पड़्या है, और छुट्टी तो 5 बजे आके जा ली भाई। अरे सुना है के? हाँ, के कहो? नलके आए थे, आज पानी ना भरया तने? मन्ने कहो, आप नहीं भर सको थे। अरे मेरी कोनी आँख खुली, तू जगा देंदी तो मैं भर देंदा। फिर मैं तो ऊपरली टंकी भर दी, इतना पानी आया था। फिर मैं तो नहा के जाऊँ। अरे फिर नहा के जाओ, टूटी में के ले ले, बाथरूम में के। इसा भूंडा तपे है पानी वो, यो तो छाया में धरया रहे ड्राम में। ऊपर टंकी क्यों धराई थी? जब तक कही थी, होद खुदा ले ना, जब तक मान्या कोनी, मेरी बिरंग माटी हो रही ना। तन्ने तो छानी अपनी बात ऊपर राखनी है। इनने बबलू हर ने बनवाया था, टूट लिया इनका लेंटर इब ताई। बनवान की नीत में ना हो ना, आदमी न्यू ए बहाने मारया करे। हाँ, भड़क ना देवे, बनवा दूंगा। तू न्यू बता, सुबेरे सुबेरे कित जा रही थी? पलाट में जा रही थी। पलाट में जा रही थी। वो दिया ही म्हैसां ताई पानी पुनी किमे? हाँ, वो इतनी कोस लेके गेर दिया, मेरे तो बस की कोना रोज की रोज आना जाना। और घणी दूर हो, चार डिंग भी कोना लगती उड़ते ही। अच्छा, तन्ने लागे चार डिंग, आधा घंटा गुट जाए मेरा जाते आंदे। फिर नू टसक टसक के चाल लगी तो आधा घंटा नहीं, 1 घंटा भी लग जाएगा। उस तक 4 किल्ले आगे भी पड़े हैं और पलाट, उड़े भी जावे लोग अपने डांगरा ने पानी पियाने। फिर लोग जा है, लुगाई कोन जांदी। अरे कहने का मतलब वही है, लुगाई लोग कट्ठे जावे उड़े। फिर तू भी आया कर। तो ठा के ले चाल्या कर सुबेरे सुबेरे मने। ठाण का मैं और यो पाप कर दूं, अक सुबेरे पहले ठा खड़्या कर दूं तने। और तो तू एकली चली जागी तो तेरा के घट जाएगा बता? आच्छी तो पथरी है, मना देगे, सूखदा हूँ मैं तो कदी। फिर जिसा था उसा तो रहेगा। 85 किलो का छोरा था, 58 किलो वजन रह गया मेरे में। कितने देखा तू 85 किलो का, वैसा का वैसा कार्टून था। कार्टून था। तू भी अच्छी डोरेमोन ही लागत थी, सुबेरे सुबेरे लाग रही दिमाग खराब करने। हाँ, मैं इतना दिमाग खराब करूँ सूं, देखा ना ऐसा दिमाग खराब। पानी घाल दिए बाल्टी में। मैं ना घालूं। के तारण लाग रही है? किताब तारूं थी। किताब? तू क्या की तैयारी करे है? तैयारी तो कोनी करूँ, सारा दिन ठाली बैठी रहूँ, न्यू सोचूं दो अक्षर पढ़ ल्यूँ। अच्छा, ले तो मन्ने इन किताबां में ना खूब आँख फुड़वा ली। फिर एक बात हो, इनका के पढ़ेगी तू? ये तो +2 की है। किताब और घड़ी कदे खराब कोनी होवे। न्यू कह्या करे, रुकेड़ी घड़ी भी नी, 24 घंटा में दो बार टाइम सही बतावे। अच्छा, मेरे की तरियां जो गोल खोपड़ी है ना, इसमें पूरा ज्ञान से तेरे भी नी। जमा कूट कूट के भर रख्या है। बाकी न्यू होया पढ़ लिए तू, मैं तो अच्छा कर रहा हूँ। इतनी तैयारी करी पेपरां की, नौकरी लागण की, साला कित्ते सूत नहीं बैठा, जां उड़े बंद दरवाजे, पेपर कैंसिल, भर्ती रोक। आज सूत कोन बैठा, इब बस लिकड़ गई। एक तो जाणा था, बढ़िया तैयारी कर राखी थी मन्ने, जी जान तै मेहनत, और ट्रेन लिकड़ गई साली। फिर ये मेहनत के खराब जाओगी? तम तैयारी करते रहो, कदे न कदे सफलता जरूर मिलेगी। आपां इतने तोते कोन बाळां। ज्ञान लेड़ा कदे बेकार कोनी जा। ये जो पढ़ाई कर रखी है नी, कदे न कदे कामयाब जरूर होओगे। बाकी मन्ने बाहर जाणा भी कोनी। क्यों? तू मेरी आँखां के स्यामी रह जाइए और मैं तेरी आँखां के स्यामी। न्यू पेट कोनी भरदा। क्यों? ठीक है। घर चलाण खातर कोई ना कोई काम तो करना पड़ेगा। हाँ, तो फिर के बात होगी? 6 किल्ल्यां जमींदारा है, बाबू रिटायरमेंट पेंशन ले है, खाता में भी चोखे रुपये ले रहा है, दिक्कत ए नहीं। पर एक बात तो सै, बूढ़ा रुपये नहीं काढण लाग रहा। न्यू बता, बाबू धोरै रपिये है, आगे तड़के थारे औलाद होगी, वे भी न्यू सोचेंगे, मेरे बाबू कने के है। कसूती तेज है भाई तो। तेज की के बात है इसमें? गलत कोनी कहंदी तमने। गलत कहण लग रही रे, कर्फ्यू लगावै तू तो, फलाणा काम कर, धिक्कड़ कर, बाबू के भी। न्यू बता, और सै कोई मेरा बराबर में बसण आला, सूं तो एक ए। फिर के बात होगी? तो एक हो तो इसका मतलब बैठे खाओगे? एक का मतलब न्यू कोनी होंदा भी काम करना छोड़ द्यो, माँ बाप के सहारा लगाना चाहिए। सारी हाण घरां बैठे बैठे टाइम पास कोनी होंदा। एक बात बता, कोर्ट में एक चैम्बर ले लूं के? ठीक सै? ले लो। ओड़ै तो तेरा चाल जागा यो, और ओड़ै इस तरह बोले इधर भी मिल जाएंगे, मानना है, आड़े तो कुछ मिलना नहीं। मने किते ना बाहर जाना, ताम लाग जाओ नौकरी, उसी में फायदा है। इस दुश्मन के गेल पड़ रहे सारे, पहला तो वो नहा धो के माँ बाबू गेल पड़ रहे थे, इब तू एक और आ गई है। तेरा तो इलाज बहन दूंगा मैं, छाबड़ी के में बैठा के ना ऊपर तै पैक कर दूंगा। फिर? इतनी तो सही तू। फिर क्या हो जाएगा? फिर क्या हो जाएगा? सारी समस्या का हल हो जाएगा। हल्की बात कोनी है यार, बीरबानी न्यू चाह करे, अगर उसका धणी उसकी आंख्यां के सामने उसके घर ना रहे, उसका दौर है। ताऊ का नौकरी, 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 बाबू ने बतेरे दिन कर ली। उन बरगी कोनी मैं, जो पल्लू का बांधे रखूं तने, काम तो करना पड़ेगा। एक बात बताऊं के, जो किमे करना है ना, मैं अपने आप कर लूंगा। तू न्यू कर, इन्हें तो पाछे पढ़ लिए, और नई ओड़ी ड्रेस काढ दे। क्यों, के करेगा उसका? अच्छा, समझ गई मैं। तू के सोचे, महफिल में बैठेगा? कोनी जाना ओड़े। माँ ने बताऊंगी। माँ ए! स्याणा, मन्ने तो आज बढ़िया झटका देख्या। के देख्या? बहू लाई थी छोरे के कान मरोड़ण, जमा करड़े पकड़ राखे थे। अच्छा। हाँ। या तो बढ़िया बात है, सुना तो मन्ने भी थी या बात सी। फिर मैं तो चुपे रहा, और मन्ने तो तेरा भय था, कदे बीच में ना बोल पड़े। ना, ना, मैं बीच में क्यां तै बोलूँ थी, मैं तो न्यू सोचा मैं ठीक सै, म्हारा काबू कोनी आया, तो बहू सुधार ले तो बढ़िया है। ठीक सै, गाड़ी लाइन पै आ जे नी, जो है ठीक सै। हाँ। घर के घर में बहू समझाई जाएगी, समझ गया तो जमा ही बढ़िया हो जाएगा। समझ जाएगा। हाँ। न्यू कहा करें, वो कोनी कहा करें के वो कहावत रही, बोला मास्टर का पढ़ाया तो बोला 20 साल में भी कोनी पढ़ाया जा, और बहू एक ही रात में पढ़ाई दे सै। हाँ। वो काम होने लग रहा है। या तो बढ़िया है जमा। नरी। और ऊँ भी बहू घणी बढ़िया रही सै, सारा काम चपाचप कर ले है। वा देख ले पावन की, वो न्यू कहती काम कोनी करोड़ा, न्यू लाग दियो कोनी काम कोनी करोड़ा इसका। बहुत बढ़िया है, सारा दिन देखूं मैं भी लागी रहे। हाँ। और मन्ने तो न्यू कहा, माँ तू कुछ भी ना करया करे। बढ़िया बालक ठीक आ गया। के बेरा अपने भाग्य सुधर जे। हाँ। और यू भी नालायक सुधर जे तो अपनी तो फिर तो जमा सुर्ग में बासा हो जे। जिंदगी सुर्ग हो जाएगी जमा। जमा बढ़िया हो जाएगा जमा। इब कहण लाग रही थी, न्यू बोली, कै बार कह लिया तेरा काका ने, भाई बाबू कहण लाग रहा, काका धोरै फोन कर राख्या, तो कंपनी में नहीं लाग सकता। मेरा भाई ने भी फार्म भरे थे और उसका आ गया इंटरव्यू, तेरा नहीं आ सकता? तू भी कर, ट्राई मारे तो हो ही जावे तेरा भी। बढ़िया, ठीक सै। हाँ, कहण लाग रही थी, कसूती लाग रही थी। फिर मैं तो चुपचाप न्यू रह गई, जाणू घर में ही कोनी। इसे की चाबी लागेगी इसके। हाँ, इसे थी। हाँ। अर न्यू बोली, तू आज जाके दिखाइए तू। ठीक। रात ने बोला 12-12 बजे लगावे। कोनी, अपनी तो मानता ही कोनी, अपना तो के तो कह लिया, कहंदे भी डर लागे है। न्यू ऐसे चुपे रह जावा, हाँ, देखी जाएगी जो अपना तो कहण का फायदा ही कोनी। हाँ, बाकी या सुधारेगी। हाँ, आप तो अनसुना कर दिया, जाणू आपने तो बेरा ही कोनी इन बातां का। हाँ। इस तरह की बात कर ले। ठीक सै, आपे सुधर लेंगे, आपे निपट लेंगे। बढ़िया यार, कर देगी इसने लाइन पे। हाँ, या मैं सोचूं घर की बात घर में रह जावे। हाँ। बाहर लिकड़ेगी जो देखी जाओगी, जो संभाल लेंगे। ना, ना, बाहर कोन जावे। हाँ। बाहर जाओगी तो मैं संभाल लूंगा, बाहर की बात है, घर की घर में नहीं, ठीक सुधार देगी या। ना, ठीक रहे है। हाँ। सारा दिन लागी रहे काम की, और सारा दिन इसी ने काम की कहे है, न्यू काम कोन चाल रहा है, बाबू की कमाई तो कह दे, न्यू काम चालेगा, न्यू चालेगा। हैं? स्याणी, स्याणी बहू। स्याणी बताण लाग री। स्याणी सै, ठीक। घणी स्याणी सै। तेरे गैल भी तो ठीक बोल रहा है, ठीक है। मन्ने तो काम भी नहीं करने देंदी, माँ, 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 माँ सारा दिन। बढ़िया है जमा। देखो, इतना बढ़िया तरीका तै बढ़िया से, सुथरे दिन रहेंगे, बढ़िया आ जाए, और भी आ जाएंगे बढ़िया। ना, सुथरा टेम आ गया जी, मन्ने तो लागे सही छोरा सुधर जाओगा। हाँ, अपना जचा जचा काम न्यू का न्यू रह जाएगा, जो यू भी लाग गया नहीं तो बस वो 12 बजे। और काया नहीं करें, किसी बालक का पग फेरी सा हो जाए, सारा कुणबा ने सुधार दे। सारा कुणबा ने सुधार दे। हैं? अरे इसी तो या तो लाइन सी बना देगी। ठीक आ गया। हाँ, मन्ने तो करम भगवान सुन ली समझो इब तो। हाँ, या तो सही लागे, मन्ने भी सुथरे दिनां का गेड़ा आ गया अपना भी। जमा ही सुरग हो जाएगा, बढ़िया हो गया जमा। और अच्छी बहू आ गई जमा, बढ़िया गण की बहू आ गई, सुधार देगी इसने, ठीक हो। ये बहू कड़े जा रही है? कड़े के, मन्ने तो घेर में जाणे कोनी देंदी, भैंसां का लाग रही है करण नै। Our new बोली, माँ तू घरां रहिए, अर मैं इब कर आऊंगी, गोबर गेर आऊंगी, अर पाथ आऊंगी। अच्छा। हाँ। और वो ये श्यामी आली थी वा? और श्यामी आली भी जा रही है गेल्ले ही। छोरी ने किमे तन्ने दिया, कोनी दिया किमे? दे दिया, चैन कराई दी और दो सूट सिमाए दिए। बढ़िया हो गया जमा। और? या भी भला मानेगी ठीक सै। हाँ, भला मानेगी। जब कहवै थी न्यू बोली, बोल्या के नाम सै, मत बोल्या ताई, चाची बोल्या गुंठी पहरूं, गुंठी कोनी, तन्ने चैन ए पहराऊंगी। ना, बढ़िया करया, ठीक करया। और न्यू कहा कर। सूत आगी भगवान की दया। सूत न्यू कहा करें, सुलझोड़ा बालक आ ज्या, संस्कारी बालक कड़े पावैं आजकल। बढ़िया। हैं, अर कड़े रिश्ते होए हैं, अपने तो सारी चीजां का जुगाड़ था तो भी लाले हो रहे थे। ठीक हो गया, बढ़िया। या भी टेम पे आगी। जमा टेम पर। हाँ, संजोग मिलने थे, बढ़िया करया इसने। और के, रोटी ले आऊं के घाल के तमने? लिया। और तमने तो ना तो बिना मांगी रोटी खाणी और ना बिना मांगी चाय पीणी। बेरा नी क्यूकर के होंदे आओ। रोटी स्वाद ही लागेंगी। लाग ली स्वाद। हाय बेबे, कई दिन में आई। ए बेबे, बस न्यू टेम सा कोनी लागदा। ए, टेम तो लिकाड़े तो लिकड़या करे, न्यू टेम ना लाग्या करे। बस ए बेबे, न्यू बिना काम कोनी लिकड़या जांदा। हाय, बिना काम हो गया, इसका मतलब भाण धोरै आ नहीं सकती तू? ना ही पाऊंगी बेबे, तू भी मार लिया कर चक्कर। आई तन्ने बेरा, मेरे घर ने घणा काम हो जाए, एकली ने डांगर ढोर का भी हो जाए जान का। और इतनी दूर वो प्लाट लेके गेर दिया अगला ने, मेरा तो आधा घंटा घुट जाए रोज की रोज आणा जाणा में। और न्यू है बस बेबे घर की। बालक बच्चे ठीक सै? हाँ, ठीक सै बेबे। अपने ठीक हो गया सारा परिवार? हाँ, ठीक सै बेबे। बुआ? हाँ। ठीक है? हाँ, ठीक सूं। हाँ बेबे, जितनी सुथरी तू बताती, उसते भी घणी सुथरी है तेरी भतीजी तो बेबे। मेरी भतीजी सुथरी है। और? नमस्ते जी। और बेबे, ठीक ठाक है घर? टीका टाका लगा के आई कि ना लगा के आई काला? बुआ, बांधण ने के हो रहा है? इतनी भी सुथरी ना हूँ मैं, जो टोक लाग जे। ना बेटी, न्यू क्यों बोल रहा है? सुथरी भतेरी सै। के बेरा बुआ, तू है तो कहे जाओ, बाकी और कोई ना कहे। काम कुम कर लिया के तन्ने? काम तो करे बैठी मैं तो सारा। तू करे तेरा घर का? हाँ, मन्ने तो सवेरे ही निमेड़ लिया था। अच्छा। मन्ने सोच्या आज तो बुआ कानी जाके आऊँ। ठीक सै, मारती रहा कर गेड़ा। तन्ने बेरा बुआ ने तो जाण का काम हो जा, लिकड़न का सांस ए कोनी। फिर के बात होगी बुआ, एक आधी बार तू भी आ जाया कर, तन्ने न्यू बेरा तेरी भतीजी है उरे। ए, टेम लागे जबे तो आऊँ, इब सोच रही थी आज शाम ने आऊंगी मखा। सोचे सोचे आइए ना तो। ए, आऊंगी। तू आगी ना, वो भतेरा। और बता, ठीक सै ना तू? बुआ, मैं तो ठीक सूं। मेरे के हो था, इतना बढ़िया परिवार टोया तन्ने। बेटी, मैं कौन टोण आली, तेरे कर्म है ये तो। और बेटी, मैं एक बात कहूँ, तेरे सासू ससुरे की बढ़िया तरियां सेवा करिए। बुआ, तू फिकर ना करे, बढ़िया ढाल सेवा करूँ मैं। और बेटी, न्यू कहा करा, देख, तेरी बुआ ने जिसी इज्जत बना रखी ना, इसी बना कर राखी तेरे माँ बाप की। ठीक है बुआ, क्यों चिंता कर रही है? इसे तो संस्कार कोनी मेरे, जो मैं गलत काम करूं। वो तो मन्ने बेरा है, मेरी बेटी के ऊपर मन्ने भरोसा है। और बेटी, एक बात और, के नाम ले रहा, बूढ़ी लुगाई ने बहुत काम कर लिया, इतनी अच्छी लुगाई है। और किसे गाम में ने किसे तै लड़के नहीं चलती। और मैं तो न्यू चाहूँ, तू भी इसी बने। हाँ बुआ, मैं तो कह्या जाया करूँ माँ ने, माँ तू काम ना करे, फिर भी नी न्यू हाथ मारेगी, यो ही कर लियो, यो ही कर लियो। माँ, के जरूरत है जब मैं रही करण आली। ए, बुढ़ापा में न्यू कहा करे, हाड़ निचले ना रहवे, काम करता रह ना आदमी, वो अच्छी बात सै, जुड़ा कोनी। फिर के जरूरी है बुआ, बहू आ रही है इब तो करण आली। ए, बहू तो आ रही है, फिर भी उसका जी कोन राजी होंदा होगा बिना करे काम। वा काम करदी अच्छी कोन लागदी, अड़ोस पड़ोस आली के सोचेगी, जणु बहू काम ही कोन करदी हुई। ए, अड़ोस पड़ोस आली छोड़ परे ने, थम सुथरी तरियां सासू बहू मिलकर रहो, दुनिया बोलण की होया करे। कोई बात नहीं। अच्छा, न्यू बता, न्यू बैठी रहोगी कि चाह चू भी पियाओगी मन्ने? चाह भी बना के ल्याऊंगी मेरी बेटी खातर, रोटी बना के ल्याऊंगी, बता। एक बात तो है, मेरा बेटा म्हारा ही गल्ला पे ढारदा है। हाँ, लाग गया ये तो। ये फोन में बड़्या रही, ये फोन दे देगा तन्ने रोटी। माँ, मैं कोई काम की चीज देखण लग रहा हूँ। इसमें क्या काम की चीज होगी भाई? इसमें तो आँख फोड़न तै फालतू किमे कोन दिखदी मन्ने। सुमित लग गया। तो अच्छे कर्म थे, मेहनत करी है, तेरे ज्यूं खाट थोड़ी तोड़ी होती। हाँ, मन्ने मेहनत कोन करी? क्लास में ना फर्स्ट आया करदा मैं और मॉनिटर होया करदा। आ लिया फर्स्ट आने दिन, इब तो खाट ए तोड़ा है। फिर इब किसके जावां? किसके के जावे? ये पहरण का ले कुर्ते सारा दिन बाबू रगड़ रगड़ धो धो के छिक ली। अगली बार इस कांध के सारे लाग जे है। फिर के बात होगी? के बात होगी? अपनी ए कांध तो होगी, बिराणा बारणा थोड़ी बैठे हैं। ये बिराणा बारणा तो कोन बैठा, धोला तो हो गया कुर्ता सारा। अरे एक बात माँ, तू ऊपर चढ़ के आएगी ने, और दिन तो छात नू पड़ी राख दी, इस पर झाड़ू मैं मारया करदा, ये बड़ी टमक टमक चढ़ जा तू। ये मेरे गोड्यां में दर्द कोनी जम्मा ही। यो कड़ै भाज गया? कड़ै के भाज गया, मेरी बहू ने भजा दिया। ओ ले भाई। हाँ। ये एक और है कि बड़ाई करण, और थोड़े हैं के बड़ाई करण वाले उसकी। कि ले बड़ाई तो करी जाओगी, जिसा होगा ऐसा कहा जाओगा, तेरी के बड़ाई करूं? मैं बड़ाई का लायक सूं कोनी के? बड़ाई का लायक क्या कहा तू? काम करदा नी, धंधा करदा नी, ना कदे बाहर भी ते लिकड़े, न्यू देखदा कोई प्राइवेट नौकरी ए देख ल्यूं। न्यू कहा करें, आपां सरकार के जमाई बन सकां, प्राइवेट नहीं। प्राइवेट जमाई के तो कोई भी लात लाग सके है। सरकारी तो छोरी देवै कोनी अर प्राइवेट की लेवै कोनी, ये कुआरा रहेगा फिर? कुआरा क्यों रहूंगा? इसी बंटा बरगी बहू आ रही है। अरे बहू तो आ रही है, नौकरी भी लुगाई हो है। अच्छा। हाँ। देख माँ, मैं न्यू कहूँ, मन्नै प्रोसीजर चालू कर राख्या है। अगर जे वो मिशन मेरा कामयाब हो गया ना, देख ली तू, तेरा बेटा एक दिन बहुत बड्डा आदमी बनेगा। बातां तो हैं। बातां तो क्यों? और के? कर्म है मेरे, और मैंने मेहनत कर राखी है, पढ़ाई इसी कर राखी है, प्रश्न में तै प्रश्न काढूं हूँ मैं। बस रहण दे, तेरे पे एक गोड्यां की दवाई मंगाई थी, वा कोनी ल्याई गई, तू प्रश्न में तै प्रश्न काढ लेगा। बस रहण दे। ईब कित तै ल्याई है दवाई तू? ईब तो मेरी बहू ल्याई है, उसकी माँ खातर ल्या राखी थी, वा भी आड़ै ठा ल्याई। ये ले। अर तन्नै न्यू बेरा है, कुकर करै मालिश वा, सांझ नै मन्नै ताता पाणी तै तो नुहावैगी, अर फिर एक जोटा मालिश करेगी, एक गिलास फिर दूध का ल्यावैगी ताता करके, जद जाके मन्नै सोण देगी। अर तू तो एक सिर दर्द की गोली भी नहीं ल्या सकदा, के बड़ाई करूं तेरी? जिद्दे तो, पहलां तो तू 1 घंटा भोंक्या करदी, तू 3-3 घंटे काढ दे है। और हाँ। दूध वाली ताकत बन रही है। हाँ, ताकत, तेरी ताकत कड़ै गई, काम में ला ले जी इसनै। काम में के ला ले, खेत में धूड़ पाड़ूं के? ना, खेती तो तू ठेके नै देण लाग गया। तेरा बाबू अच्छा करया करदा खेती, अर गैल तन्नै तू जावै अर खेती तो करै रे। कपास बेची 2.5 लाख की, और मेहनत लाग रही 2.25 लाख की, बता क्यां खातर है? ओड़ै कोए मर गया ना, रुपये डबल देणे पड़ेंगे। और अगले किल्ला नाम करवाए बिना न्यू कहेंगे, हम तो अंतिम संस्कार कोनी करां। मेरी बात सुन ले, सारी आए शनिवार गाम कोनी बण्या करदे, एक आधी बारी कम हो जा, एक आधी बारी ठीक हो जावै। तन्नै तो बस एक के बारी तेरा तो घर भर दे ठाडा। घर की बात कोनी, टोटा की बिजनेस कोनी करां आपां जिंदगी में। का हाथ लगावांगे ना तो मोटे रुपये कमावांगे। ओ हे भगवान, देख छाज तो बोलै, छालणी भी बोलण लागी। तन्नै कौन सा फायदा वाला काम कर दिया रे? क्यों? आज तक न्यू बता दे, नुकसान के करया है? बस में जाया करदा ना, लटक के जाया करदा, कदे टिकट नहीं देई। हाँ, लटक के जाया करदा, हाथ छूट जाए तो के बणै तेरे गेल? न्यू तो मतलब के मेरा के बण जाए, न्यू तो मैं न्यू कह दूं, कल मैं प्रधानमंत्री बन सकता हूँ। सकता हूँ का कुछ नहीं माँ, भविष्य नै देखो, जो बीत गया उस टाइम नै देखो, अपना टाइम बहुत अच्छा बीत्या और आगे भी अच्छा बीतेगा। ये दुनिया मेरे ख्याल में लाइन लाग रही है, तेरे पाछै लाग रही है, भविष्य बतावैगा तू। ये काम मन्नै पसंद कोनी माँ, तू अच्छी ढाळ जाण, मैं एक पढ़्या लिख्या शिक्षार्थी हूँ। फिर शिक्षा देणा प्राइवेट स्कूल में लाग जा, कि मैं तो देंगे 15-20 हजार रुपये, तेरा खर्चा तो लिकड़ जाएगा। मैं न्यू कहूँ, मेरे है गुस्सा ज्यादा। अरे थप्पड़ किसे बालक कै लागे ना, ब्योंत रह कोरा, मर जाए हरा, कार्रवाई हो जाए, मास्टर ना बहुत तकड़ी है। थोड़ा कंट्रोल कर लिए गुस्सा पे। ना। अपना काम चलाना हो तो। मैं न्यू सोचूं कि सारे मेरे हिसाब तै चालैं, और आजकल हो रहे हैं सारे खुद ही वकील, अपने हिसाब तै चालैं। तन्नै या खाट छुटवाणी थी, सो जा तू। छुटवाणी थी। अपना हिसाब तै तो कोई कोनी चालदा। अपना हिसाब तै चाल। मन्नै चलाण लाग रे तम धक्का दे। हाँ, तू चालै है, चालै तो तू ही उठ के कोनी भाजै रे। तन्नै किमे दो बात कहण लाग जाए ना सुथरी, जदे उठ के भाज लेगा, और दूसरा काम कोनी तन्नै। 1000 रुपये चाहिए हैं। 1000 मेरे कोनी रुपये भाई, तू ब्याह दिया, थ्या दिया, हैं, फिर भी रुपये मांगदा रह गया, के मतलब हो जा लायक तेरे। ठीक सै, तो उस पै ले जाऊंगा मैं। हाँ, वा, शर्म नहीं आवै तन्नै मांगण? ए भगवान, खा गया यो छोरा तो मन्नै। ये बाबू नै नहीं दिए तो माँ धोरै आ गया, माँ नै नहीं दिए तो बहू धोरै चला जाएगा। कुकर खाई छोरे नै, यो छोरा तो कोनी करै भाई किमे धंधा। एक बात तो है, प्रेस की जरूरत है कोनी? प्रेस की के जरूरत है? सारी हाण प्रेस थोड़ी मारया करै। चलो तो कोई ना, यो काम तो तेरा कर दी रही है। मैं न्यू कहूँ। हाँ। 1000 रुपये पड़े तेरे कने? के करेगा रुपया का? अरे तू ये प्रश्न मत ना ल्याओ बीच में। क्यों? आंखें लाग रहे जो तोड़ दे दिए, प्रश्न ना पूछूं? देख, गुस्सा मत ना करै, बाबू बैठे उरे, लाग जागा रोले करणै। माँ तै तो मसां सी पैंडा छुटा के आया हूँ, मन्नै कोए काम करवाण जाणा है। किमे काम भी होंदा होगा भी फलाणा काम जाऊं, तन्नै तो रोज ही कह दे। परसों चौथा भी ले गया था 1000 रुपये, काम जाऊं। इसा के काम हो रहा है जो म्हानै बता नहीं सकै? मैं न्यू कहूँ नहरी महकमा में दो पोस्ट खाली पड़ी है। न्यू बता, उस दिन रुपये ले गया था, उनका के करया? फार्म भर के आया था। फार्म तो तू रोज भर के आवै, पेपर तू दे के कोनी आवै। किस काम गए वे? पेपर देण के तो कोनी गया, तेरे याददाश्त तो रहंदी कोनी। जिस दिन बुआ के रुक्या ना, उस दिन पेपर देण तो जा रहा था। फिर मेरे आगे तो कोई जिक्र कोनी था। ओ तेरे भले हो जे, ये सारी बता के जाओ भाई। हाँ, ब्याह के ल्या रखे तन्नै, कोई भी काम करेगा तो मन्नै बेरा होना चाहिए। न्यू कोनी किमे काम करे जाओ, अब घर नै बेरा ना हो। मैं कित्ते माणस मारण के धंधे करदा ना, अक आड़ै पाछै रेड पड़दी हांडै की, पुलिस आवैगी घर नै। इसे माड़े काम करने भी कोनी और सोचिए भी ना। न्यू कहूँ 1000 रुपये दे दे, अपणे डिस्ट्रिक्ट के बंड मेरे हिसाब तै आवैंगी पाँच चार पोस्ट तो भर आवांगे। ऑफलाइन फार्म लिकड़ रहे दो तीन, जो पोस्ट खाली रह जाए ना, उन खातर काढ दें पाछै, के बेरा सूत बैठे जा। रुपये तो ले जा, फिर एक बात कहूँ, इस मन नै टिका ले। बैठ्या रह सारे दिन पार्टियां में, किमे पढ़ाई कर ले, दो अक्षर पढ़ेड़े काम आ जाएंगे, जदे पेपर क्लियर होगा। न्यू कोनी, सारा दिन बैठ्या रह, पढ़ाई में ध्यान कोनी करे, किस तरह पास होगा? एक बात सुन ले, उड़ै टांड पर जितनी किताब धरी है ना, एक एक प्रश्न याद है, कौन सा पेज पर के इतिहास लिख रख्या है। अच्छा, जे तेरा इतना ही दिमाग चालै है, तो आज लग क्लियर क्यों कोनी करया तन्नै पेपर? मैं तो क्लियर के बात है, जोण सा में गए, वो भर्ती कैंसिल होगी, एक आध पूछने कोनी पाया मैं। अच्छा, यो सारा कर्मां का खेल हो है, आई समझ में? तो फिर कोई बात कोनी है, काढ दे रुपये। ठीक है, देऊं। बेरा मन्नै, दे बिना पेंडा कोनी छोड़ै तू। न्यू एक घर में खड़्या कर राख्या है, मेरे तै पाट जे तो सही कोनी के, दिहाड़ी भी कोनी लागेगी, मजदूरां नै देणी कोनी पड़ेगी। पाटदा भी कोनी होता, हालै तो है। माए, हे माँ। अच्छा, लाग रही है नलका पाड़न। यो कोनी पाटै। पाट जाएगा। लेकिन मन्नै पीपल सा पाड़ दिया। अच्छा? हाँ, के कहा करती तू? के कांड करया है ऐसा? कांड है? दीदे खोल, के लिख रख्या है साफ साफ अक्षरां में। सच्ची? ले, झूठे हैं ये? ये तो झूठे कोनी। फिर मन्नै विश्वास कोनी होता तू नौकरी लाग जाएगा। फिर तन्नै काम करके दिखा दिया। मैं बहुत खुश हूँ आज। मेरे में ना बहुत काबिलियत है, लेकिन कर्मां का लेखा जोखा था यो, अक इसे दिन नौकरी चढ़ना था। बावली, तेरा अंत। किसा धमकावै बाबू नै? धमकांदा कोनी बाबू, आशीर्वाद दे बोला तो। अच्छा। मेरे में सारी हाण कमी काढ्या करदे ना। आशीर्वाद मेरा तो सही थारे गेल, मेरा आशीर्वाद। बाबू, तेरा बेटा नौकरी लाग गया। या तो बहुत बढ़िया बात होगी भाई। जो मैनेजर वाली नहीं दे के आया था मैं बैंक के साइड तै, हाँ, हाँ। वो रोक राखी थी, ज्वाइनिंग लेटर तक आ गया था। हाँ। सारे बुला लिए उल्टे। बहुत बढ़िया हो गया है। या तो इस बेटी का ही पीछे हो गया, या बेटी नहीं, लक्ष्मी आ रही है घर में। या चाय बना के दे देती। आए पीछे तो स्वर्ग बना दिया इसने तो घर का। क्यूकर कट्ठे हो रहे हो सारे? माँ, तेरा बेटा नौकरी लग गया। खुशी की बात हो रही है तो। इतना राजी हो रहा नी, इसकी बड़ाई कर तू, इसकी वजह तै लाग गया, मेरी बहू की वजह तै। ठीक सै, तो मैं ड्यूटी पे कोनी जांदा। हाँ, ड्यूटी पे भी जाएगा तू, सारे काम करेगा। एक बात बता दो ना, मेहनत मन्नै कर राखी थी, और तामे भलाई इसनै देण लाग रहे हो, के बात है? हाँ, माँ। हाय भाग आली है, इसका पग फेर इसा होया, सारे काम सुथरे होंदे चाले हैं। माँ, आपके कर्मां तै लाग गया यो। मेरा नाम क्यों लियो तम? इसने मेहनत करी थी, वा सफल होगी। या बात का बेरा बेटा, मेहनत भी करी है, अर एक का भाग भी हुआ करे। वो कोनी कहा करे के, चाहे तो भाग आला जाम जे, अर चाहे आ जे, म्हारे तू आगी। अर एक बात और बताऊं के, तेरा मामा का छोरा का रिश्ता कोनी था। अर या एक बार गई थी, 15 दिन पाछे रिश्ता आले आगे, ब्याह सगाई गेल्ले, या देख ले तू। वो तो होने था उस दिन। अच्छा। माँ, किमे कहे जाती, इसका समझ में कोनी आवे। बोलता क्यों कोनी? थोड़ा सा खड़ा बता दे, बहू घर की लक्ष्मी है। समझ में आ रही है इसका तो, यो तो सारा दिन पड़्या रहंदा खाट में, इसका आए पीछे घर में लक्ष्मी आई है और सारी जागृति आ गई अपने घर में जमा। हाँ। इसका आए पीछे तू भी चौकस ही हो गया। मान ले इस बात में, बढ़िया हो गया बेटा। हाड चलू चलू करण लाग गई, हाँ, ठीक हो गया। अच्छा बालक, अच्छा बालक। चलो, तो के माँ, थारे तै बच जांदा तो फिर या हेर लेंदी। फलाना काम करना, धिकड़ करना है, चैन की नींद तो कदे कोनी सोण दिया। न्यू तो होगी नहीं काम में। न्यू बताओ, मैं थारे गेल्या पड़ी रहंदी तो हो गया नहीं कामयाब? हाँ, या बात कहनी पड़ेगी। तो फिर कर दे बेटा एक बार बड़ाई, मेरा भी जी सरा सा हो जी। हाँ, तो ठीक सै, कोई बात कोनी है। हाँ। पहली जो तनख्वाह होगी ना, उस तनख्वाह तै तेरी जो मन मर्जी की टूम बनवाना चाहो नी, वही बनवा देंगे। हाँ, देख, बस एक नंबर की बात। या बढ़िया बात करी बेटा तन्ने। ठीक सै ना? हाँ, बिल्कुल सही। और मैं भी बेटा बहुत खुश हूँ आज। मैं भी खुश हूँ। हलवा बनाऊँ मैं। हलवा बना ले, खीर बना ले। हाँ। मेरे बेटे को खीर बहुत पसंद है। न्यू कहते तेड़ी बड़ा सा तू। ठीक सै, आजा। ठीक सै। देख शाना, निहाल हो गए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया हो गया। बोला, मास्टर का पढ़ावड़ा तो 25 साल में भी कोन पढ़ा है, हाँ। और बहू का पढ़ावड़ा एक रात में पढ़ा ना, या चाबी। देख ले, बहू ने चाबी ऐसी लगाई है, सारा काम घर का स्वर्ग हो गया। बढ़िया। आजा। सीधा हो गया जमा सब।